प्रणाम चाचा। का बलवंत, आवा बैठा। बैठे नहीं लियो चाचा, तगादा करी लियो तगादा। 2 साल हो गए हैं, रबिया पैसवा कब देतो अगला जन्म में? अरे तो आज जनता दरबार में उ सब के मीटिंग है, आज कोई न कोई निर्णय जरूर हो जीते। 2 साल से ज्वाइनिंग रुकल है तो का कर सकही? कितना मुश्किल से कर्जा पैंचा ये सब ले करके शिक्षक के पढ़ाई पढ़ैली और रिजल्ट में भी पास हो गलो, लेकिन अब किस्मत में कुत्ता मूत दल के है तो का कर सकही हम सब? अरे ई कुत्ता के मुँह के छीटा तो हमरो न पड़ल है चाचा। ई कौन गुना के सजा भोगित हम? हमरो तो 10 गो काम रहा है, फिर भी हम सबसे इज्जत से बात करे ही। रबिया के नौकरी लगले ना लगले ई तोहनी समझा। जमीन जथा है ना, वो बेच के हमर पैसा दे दा। हाँ, तो अब तो यही होता, न जमीन रहता न रोटी रहता। ठीक हो बेटा, आवा हो रबिया तो हम बात कर रही हो। ठीक हो, प्रणाम। का होलो बेटा? ये तो कहने से अभी तो खून बहा करके। कौन बाबू, गोड़ा सब करिया होलो बेटा। अरे बाप रे बाप! के बाप रे। पानी, पानी। ले बेटा, पानी ले। ना ज्वाइनिंग हो तो पापा। का करू? कुछ ना समझ में तो बड़ी मार मार को है पुलिस वा। का करियो, का ना करियो, कुछ ना समझ में तो। तू हूँ बाहर चल जो कमाला बेटा, दिल्ली मुंबई चल जो। सबके बाल बुतरू दिल्ली मुंबई जाके कमाई थी ना, सब निमन से रही थी। तू बाहर चल जो कमाला, एजा रह के कहला अपन जिंदगी बर्बाद करी थे। हाँ बेटा, इस समाज रहे लायक न रहलो है अब। जौन समाज के रीढ़ के हड्डी टूट गए, वो समाज कितना दिन टिकते? तू चल जा बाहर। अरे बेटा। कहाँ चल जाइए, कैसे चल जाइए माए? तो दोनों के बुढ़ारी में छोड़ के चल जाऊ? हम इतना स्वार्थी नहीं हम। बाबू, आज के जमाना में रिश्ता से ज्यादा जरूरी पैसा हो गए है। तोरा पैसवा ना हले त मार खा के चले बेटा। जरा पैसवा है, मर्डर करके फ्री घूम रहे है। हाई कोई पुलिस वाला के हिम्मत कि ओरा छू भी ले? हम यहीं पर करबे कोई नौकरी स्कूल में, दिल्ली मुंबई ना जबो। हम कमे पैसा कमाबे, लेकिन कम से कम तोहनी दोनों के पास तो रहबे ना हम। अरे तो यहाँ कौन स्कूल में नौकरी मिलती बेटा? कौन स्कूल पैसा देता हूँ? राम नरेश के बेटा इस्लामपुर के स्कूल में करे ना नौकरी, इतनो रुपया ना दे है कि दाल रोटी सही ढंग से चल सका है, और जे दे है भी 2-3 महीना लेट से दे है। वही हाल तो सरकारी स्कूल के मास्टर के हो बेटा, 6-6 महीना बाद वेतन मिला है। अगर इतना मार खा करके, इतना संघर्ष करके तोरा नौकरी मिलियो जाए तो का फायदा? पुराना कर्जा टूटतो ना आ नया माथा पे बोझा लदाइत जाए। ठीक कहा है माई, आजकल के जमाना में शिक्षा के साथ साथ शिक्षक भी बस एक ठो मजाक बन के रह गेलथिन है। शिक्षा के नाम पर बिजनेस और शिक्षक के नाम पर दिहाड़ी मजदूर। हमर सब दोस्त के ई बहाली से बहुत आस है, लेकिन आज से खाली होनी सबके टेंशने रह गए है। भैया, कल हमको स्कूल में टीचर डे पर स्पीच बोलना है, तो उसके लिए लिख के दे दीजिए ना। देखना रहा है, भैया गाड़ी से गिर गया है, किसी और से लिखवा लो ना। जा दो पापा, लाओ लिख दहियो जो तू। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वर, गुरु साक्षात परम ब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। गुरु का अर्थ है अंधकार से उजाले में लाने वाला। आज के जमाने में गुरु को शिक्षक भी कहते हैं। सर, मिस, मैडम, मास्टर साहब, यह सब गुरु के नए पर्यायवाची शब्द हैं। लेकिन हमारे समाज का दुर्भाग्य है कि शिक्षक की कसौटी पर बिना तोले ही शिक्षक बना दिए जा रहे हैं। जो ज्ञान प्राप्त किया नहीं, वो ज्ञान दे कैसे सकता है? बिना ज्ञान का समाज जानवरों का समूह है और हम समाज को सभ्य बनाने वाले कसौटी से ही खिलवाड़ कर रहे हैं। हमें पैसे के आगे कुछ नजर नहीं आ रहा है। सत्ता में बैठे नेतागण अपने वोट बैंक के लिए समाज के जड़ को ही खोखला कर रहे हैं। अनपढ़ जाहिल के हाथों में शिक्षा की बागडोर थमा दी गई है। शिक्षा देने वाला खुद असभ्य और अशिक्षित होता चला जा रहा है। अब पहले की तरह छात्र शिक्षकों को सम्मान तक नहीं करते। आए दिन छात्र और शिक्षकों में मारपीट की खबर आती है। वो भी शिक्षक बना दिए जा रहे हैं, जिनका नैतिक मूल्य नाली में गिर चुका है। जो सरकार चोर और निकम्मी होती है वो जनता को मूर्ख बनाकर वोट लेती है, और इसीलिए वो उसे अनपढ़ ही रखना चाहती है, जिससे कि पढ़ लिख कर वो उनके हथकंडे को समझ ना जाए। अगर हमें सच में शिक्षक दिवस मनाना है तो हमें शिक्षक के मापदंड पर शिक्षकों को तौलना होगा, क्योंकि शिक्षक होने केवल एक नौकरी नहीं है, ये एक बहुत विशाल और बहुत बड़ी सामाजिक जिम्मेदारी है। क्योंकि जैसे शिक्षक होंगे वैसे ही छात्र छात्राएं और वैसा ही देश का भविष्य होगा। धन्यवाद। हैप्पी टीचर डे भैया। आप जिस स्पीच को मुझे लिख के दिए थे ना, उससे मैंने आज अवार्ड जीता है। अरे क्या बात, कांग्रेचुलेसन तुमको। Thank you. ये लो। आपके घर गया था तो पता चला कि आप तो यहाँ आए हुए हैं, कहीं जा रहे हैं क्या? कहाँ? हमारा भी एग्जाम आने वाला है सोनू, वही देने जा रहे हैं। बाकी हमारा ट्रेन आने वाला है, तब तक तुम घर जाओ, है ना? चलो बाय। बाय।